सारी रात सुभान जागी जिन याद कयो। सारी रात सुभान जागी जिन याद कयो। उनजे अब्दुल लतीफ़ चए मिट्टीअ लधो मान, कोड़े कन सलाम अचो आसन उनजे। मौजूद नाज़रीन, चांडाण टीवीअ जे प्रोग्राम माग मकान सां गॾु हाज़िर आहियूं। मौजूद नाज़रीन, असीं पंहिंजो इहो वचन वरजायूं था त तव्हांखे सिंध धरतीअ जे अहिड़ियुनि जायुनि ताईं वठी हलूं जेके का न का अहमियत, अलॻि सुञाणप, कुदरती सूंह या तारीख़ी हैसियत जूं हामिल हुजनि। सिंध जे इल्मी, अदबी ऐं सक़ाफ़ती विरसे सां मालामाल ज़िले मटियारीअ जे शहर उॾेरोलाल विलेज खां कुझु किलोमीटर ओभर तरफ़ हिकु ॻोठु आहे जंहिंजो नालो आहे अर्ज़ी हकड़ा। ॻोठु अर्ज़ी हकड़ा जे भरिसां जीलानी सादातनि जे हिकु बुज़ुर्ग सैयद पीर इमाम बख़्श शाह जीलानी जी दरगाह आहे जेको पखन धणी या पखन वारो पीर तौरु मशहूरु आहे। शाम जो वेलो जॾहिं पंहिंजा सुरमई पर पखेड़े असांजे अहसासनि खे भाकुरनि में भरण लाइ आयो त सॼे ॾींहं जी रुघ पंहिंजो असरु विञाइण लॻी ऐं अखियुनि जे आॾो फितरती सूंह कर खणी नचण लॻी। दरगाह जे वेझो गाज़ी अब्बास अलमदार जे अलम जे पकीअ दिकीअ ते बेशुमार पखी, जीत ऐं झंगली जीवत पंहिंजे कुदरती हुस्न, वणंदड़ ॿोलियुनि ऐं हज़ारे हैरान कंदड़ हरकतुनि सां अची जलवागर थियनि था। मौजूद नाज़रीन, हिन जाइ ते पहुची मुंहिंजे मुशाहिदे में हिकु वधीक पुख़्तगी थी त जिते तहफ़ुज़ जो यकीन पुख़्तो हुजे उते रुगो मुहबत ई जनम वठंदी आहे। हिननि पखियुनि ऐं ॿी जीवत खे हितां जे माण्हुनि जो तहफ़ुज़ हासिल आहे। आस पास जे इलाइक़नि जा केतिरा ई माण्हू हिन दरगाह सां रूहानी अक़ीदत ऐं वाबिस्तगी रखनि था। एतिरे क़दुरु जो हिन क़ब्रिस्तान मां हिकु काठी बि ॿाहिरि न वेंदी आहे सवाइ उते जे इस्तेमाल जे। असां उते केतिरा ई वॾनि पुराणनि वणनि जा सुकल बुंड ॾिठा, पर उन्हनि खे को खणण या खपाइण जी ज़रूरत नथे करे सघियो। दरगाह जे चइनी पासे घाटा सावा फसल
ऐं बबुरनि जूं हुड़ियूं हुयूं। तंहिं करे हिन जीवत खे पंहिंजो वजूद क़ाइमु रखण लाइ हिकु बहितरीन माहौल मुयसरु हो। वॾनि ऐं घाटनि वणनि जी छांव, मोरनि ऐं ॿियनि पखियुनि जूं ॿोलियूं, हथ मां शयूं वठी खाईंदड़ नूरीअड़ा, बेखौफ़ीअ जे अहसासनि में झुमरियूं पाईंदड़ हीअ सुहिणी झंगली जीवत वेझड़ाईअ में आज़ादीअ सां प्यार करणु लॻे त दिलि उन्हनि मोरनि सां गॾु नचण जी सद कंदी आहे। ऐं जॾहिं असां पंहिंजे प्यार वंडण लाइ उन्हनि लाइ दाणे समेत उते पहुतासीं ऐं उचकारूं ॾेई दाणे जो इतला ॾिनोसीं। थोरी देरि में पखियुनि जा वलर अची भरिसां बीठा ऐं हथ में झलियल थेली उन्हनि हवाले कईसूं। सच त प्यार वॾी ताक़त रखे थो ऐं प्यार जे आधार ते हिन काइनात खे ख़ूबसूरत बनाए सघिजे थो। हिन क़दीम दरगाह में हिकु पुराणो खूह मौजूदु हो जेको हाणे इस्तेमालु त कोन थो थिए, पर अॼु बि असली हालत में मौजूदु आहे ऐं संदसि तर में पाणी बि मौजूदु आहे। उनखां अलावा हिकु पुराणी देग नज़र आई जंहिं लाइ चयो पियो वियो त उन देग में लंगर तयारु थींदो हो। माण्हुनि जे हुल हंगामे खां परे, गाॾियुनि जे शोर खां परे, फितरत जे एतिरो वेझो हूंदे जेकी मन अंदर में अहसास उभरनि था उन्हनि खे लफ़्ज़नि जो रूप नथो ॾेई सघिजे, रुॻो महसूस करे सघिजे थो।
मुअज़्ज़िज़ नाज़रीन, ये काइनात जेका ॾाढी सुहिणी आहे, उनजी सूंहं जो वॾो कारण फितरत जो हुस्न आहे। फितरत खे वेझड़ाईअ सां ॾिसणु, महसूस करणु ऐं मुशाहिदो करण सां उन कारीगर जे कुदरत जो अंदाज़ो थिए थो। असीं सभु सिंधिया माण्हू पंहिंजे धरतीअ सां बेइंतहा मुहबत कयूं था ऐं सदियूं पुराणी तहज़ीब ते फ़ख़्रु कंदा आहियूं। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, हिन कुदरती हुस्न खे परखण लाइ इंसान जो फितरत सां प्यार करणु ज़रूरी आहे। महबूब ॻोल्हे ॾिस मन में अला, महबूब ॻोल्हे ॾिस मन में अला, मन में अला सो तन में अला। जी बिल्कुलु मालिके काइनात का बि शइ बेमक़सद न बनाई आहे। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, हिन जाइ ते पहुची ऐं फितरत खे एतिरो क़रीब खां ॾिसी जेको सुकून ऐं करार महसूस थियो, उहो बि बयान करण खां मथे आहे। दिलि बार बार उते वञण लाइ चवंदी आहे। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, तव्हां ॾिठो बि हूंदो, न त ॿुधो त ज़रूरु हूंदो त मोर टिलंदा आहिनि, मोर नचंदा आहिनि, पर मूं ॾिठो त डेलूं ॻाट उभा करे टेलारा ॾेई रहियूं हुयूं ऐं मस्तीअ में मोर हिक ॿिए सां विढ़ंदा बि नज़र आया। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, असांखे घुरिजे त सुहिणी सिंध जे हिन सुहिणी जीवत सां न फ़क़ति प्यार करियूं। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, असांखे घुरिजे त सुहिणी सिंध जी हिन सुहिणी जीवत सां न फ़क़ति प्यार करियूं, पर हिन जे तहफ़ुज़ ऐं वाद बि लाइ पिणु कोशिशूं वठूं। सिंध जे इनक़लाबी शाइर हाफ़िज़ निज़ामाणीअ जे हिननि सिटुनि मां सिंध जी अज़मत झलके थी त मके ऐं मदीने जो को मट नाहे,
मके ऐं मदीने जो को मट न आहे, मगर सिंध में बि कंहिंखां घटि न आहे। मौलू नाज़रीन, असांजी हीअ निमाणी कोशिश जेकॾहिं तव्हांखे पसंदि अचे त असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब, लाइक ऐं शेयर ज़रूरु करियो त जीअं असांजी हौसला अफ़ज़ाई थी सघे।